माई के ममता ऐसा निश्चल ममता होइबे ना करेला। माई का होली, माई के हमने के जीवन पे प्रभाव का बा वो तब समझ में आवेला जब माई हमने के छोड़ के चल जाले। दुनिया में सब चीज दोबारा मिल जाई, लेकिन एगो माई के प्यार बा जौन एक बार चल जी अरविंद भैया वो चीज के मरम हुआ समझत होगा। और जिंदगी में माई से बड़ा कोनो भगवान नहीं के भैया, एक साक्षात उदाहरण हम पानी। इनकी गत को हम माई के सबसे ज्यादा माने वाला, हमरा से लाख दर्जा माने वाला। लेकिन अगर माई बाप के सम्मान ना कर जाई, आजाद के बहरी देव घर में बाबा के पूजल जाई, ये छपरा में महेंद्र नाथ के पूजल जाई, थावे में मैया रानी के पूजल जाई, वो पूजा स्वीकार ना हो। सबसे पहले अपना माई के भगवान मानी, अपना पिताजी के भगवान मानी, ओकरा बाद घूम घूम के पूजा करी ना, सब कोई सुने वाला बात है। वही माई खातिर सब चीज बा, लेकिन माई नहीं थे। सब चीज सब रिश्ता कहे वाला लोग बा, बेटो लोग कही अरविंद भैया, लेकिन जौन माई बेटा कही नोरुआ के वो बेटा कहला के कोनो जवाब ना रहे। आज माई नहीं थी, माई के रुआ 11 दिन पहले जाके अंतिम संस्कार करा के आई बानी। आज बराहवा दिन हटे, जबले माई के संस्कार भइल होई तबले बुझात ना होई कि माई रुआ से दूर भी है, बिकी भी है। जे माई के जरा के भीड़ भाड़ से रुआ घरे जब अकेले आइल हो, तब माई के कोना कोना में खोजत हो, माई ना मिली, तब रउरा अपना परिवार के संगे बैठ के कहे पर मजबूर हो जाए भैया आवाज तनी मनी बैठल ओकरा पर विशेष ध्यान नहीं देवे के, बस अपना भाई के प्यार देवे के बा। और ई कुल गीत यूट्यूब पे जरूर चढ़ाई जरूर से। लड़का कहता अपना परिवार से, अरविंद भी अपना भाई, अपना मेहरारू, अपना बाल बच्चा से रउरा कहतनी कि के अरे की बेटा कही हमारा के बुलाई माई रे, के कही बेटा, भतीजा कही, भाई कही, भैया कही। लेकिन साहेब बाबा दादी तो ये जानते, दादी माई से कम ना, तो गीत के भाव बा। पूछे दादी जी के साथ माई बनी हमने भोला बाबा विपिन चाचा, अरे की बेटा कही हमारा के बुलाई माई रे, के अरे की गोदिया में अपना हर खेलाई माई रे, के हर की गोदिया में अपना हर खिलाई माई रे। अई देखी रुआ गनगना गिल बाटे भैया के आंख भर गिल बा, एतले के माने के बा के हमार गीत गावल सार्थक हो गिल। हमार भोला बाबा विपिन चाचा की के हर की गोदिया में अपना हर खिलाई माई रे, की के अरे की बेटा कही हमारा के बुलाई माई रे, के बेटा कही हमारा के बुलाई माई रे, के गोदिया में
आपे सब सनिया के जान बानी। अगर मार्केट में सनी खड़ा बा तो गिन के 10 से 11 आदमी जे हमरा पर तन मन धन सब ने छावर कैले बा, उनमें से एगो हमार भोला बाबा अरविंद भैया, विपिन भैया, रुआ सबके कोटि कोटि आभार और पूरा जनता जनार्दन के। लेकिन अरविंद भैया का कहतन भैया कि तू ही बारू जनमवले पूरा दुनिया देखवले, हमारा खातिर सुख दुख माई बारू तू छवले। भैया कि तू ही आज की बारू जनमवले पूरा दुनिया देखवले, हमारा खातिर सुख दुख मैया बारू तू छवले। ये सृष्टि के सच्चाई है, जोन माई बाप हमनी खातिर दुख उठा ली। माई आ बेटा कैसे रिश्ता रिश्ता है कि अगर लड़का पागल रही समाज ओकरा के ताना दी, समाज ओकरा के ठुकराई, लेकिन माई खातिर लाल हीरा रही। विपिन भैया दुनिया कुछ देर खातिर बुराई सोच ली, कुछ क्षण खातिर बात भी सोच ली, लेकिन विपिन भैया माई एगो ऐसा भैया कि जबले सास रही तबले सोची कि हमार बेटा हमार लाल। तब अरविंद भैया कहतन कि के सोचियो हमरो भलाई माई रे, सोचियो हमरो भलाई माई रे। भैया कि गोदिया में हम के खेलाई माई रे, के गोदिया में हम के खेलाई माई रे, तके बेटा कोई हमारा के बुलाई माई रे। दादी जी के छोटका नाती हमने के अभिमन्यु भी अध्यक्ष अध्यक्ष की ओर से भाव खोजा तनी जा, ये भावुकता बतावत ताकि कोना तरीका से उन दादी और पोता के नहीं होई। आप सबकी आंख से मोती झरझर लोर बहता, लोर काहे ना बही? लोर बहला के कारण बा विपिन चाचा, कारण सुनी का कारण बा कि तहारा दूधावा के कर्जा भई भरले ना भराई, कि तहारा दूधावा के कर्जा भई भरले ना भराई।
लिहल गई। पगला मने प्यार होला कहां से बुझाई। अरविंद भैया, विकी भैया, आजकल के लड़की जब खुश होता रही तो अपना बाबू सोना के पगला कहत रही सब। ये चीज कहां से चोरौले बड़ी सब। आज तो भोजपुरी में मैटर चोरी होता। वो पगला शब्द माई के नेह से जब माई खूब खुश हो जात रहे तब अपना लाल के पगला कहत रहे अरविंद भैया। लड़का वो चीज खातिर ललचाता तरसता जब के पगला के पगला कहता कि के हमारा के पगला कही बोलाई माई के हमारा के पगला कही बोलाई तक ही हमरा के बुलाई माई हमरा के वही बुलाई हर की बुता को ही हमारा के बुलाई माई रे। हेलो।